अब्बड़ बेर के ना कुछ कहूँ कहातेच रहेंव। हाँ। फेर एती ओती के गोठ बात म केहे बर भुला गेंव जी। वाह, त अभी कहि दे ना प्रगति, काय गोठ हरे तेन ला? तेहा ना तृप्ति, आज ये हरियर लुगरा म बड़ नीक लागत हस। ये तोर गोड़ के लच्छा, कनिहा के तोर करधन, अउ ये तोर कलई के ऐंठी, अउ एमा सुग्घर हरियर रंग के जउन ते चूड़ी पहिने हस ना, अउ ये बाहाँ के तोर नाक मुरी, अउ गला में पहिने जे तोर सूता हे, तेन तोर रूप ला अउ निखार दे हे। धन्यवाद संगवारी। इही त हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक वेशभूषा आय, हाँ। जउन हमला दुरिहा ले पहिचान देवा देथे। सिरतोन कहाथस तृप्ति, हमर पहिनावा, हमर रहन सहन, हमर बोली भाखा, संग म हमर ये आनी बानी के सुग्घर गहना गुरिया, इही मन त हमर चिन्हारी कराथे जी। वइसे संगवारी हो, प्रगति हा मोर प्रशंसा तो कर डारिस, फेर अपन नइ बतावत हे कि ये हा काय काय साज सवांगा पहिर के बइठे हे तेन ला। वाह, त ले ना जी, तिही बता दे। संगवारी हो, प्रगति के गोड़ के माहुर चक ले लाल दिखत हे, जइसे ओखर लुगरा हे। गर म पइसा के माला बड़ सुग्घर दिखत हे। कान म खूंटी, नाक म नथनी, माथा म टिकली अउ चेहरा म सुग्घर गोदना। आहा, कतेक नीक लागत हे। संग म खोपा म फुंदरा। टाल दे, अतेक प्रशंसा झन कर संगवारी, मोला तो लाज लागत हे। ले, तें लजावत रहा, तब तक मैं संगवारी मन ला एदे सुग्घर गीत ला सुना के आथंव। तोर लुगरा के अचरा म मैं रहिहौं बांध के, तोर लुगरा के अचरा म मैं रहिहौं बांध के, तोर खोपा म फुंदरा।